त संगवारी हो, हम दोनों पति पत्नी आगे हवन गाय बर अपन पैरा लेगे ला। त संगवारी हो, छोटे बड़े कुछ भी काम रहे, हम दोनों झन साथ साथ मिल के करथन सब काम संगवारी हो। झन छोड़बे कभू मोर साथ। पैरा तो मैं लाय रहेंव संगवारी हो, दुवारी छोटे हे, पैरा के बोझा बड़े हवय, त लागे दुवारी में हा पटक देंव। खबोच डारे भूसा ला वो, हाय, खबोच डारे भूसा ला। त संगवारी हो, 3 दिन बर हमन ह गाय बर पैरा लाके रखे रहेन, त खतम हो गे। त आज एदे अउ लाए हवन संगवारी हो, पैरा भी हमर खतम हो जाथे, 2 दिन के पुरता अउ बचे हवय संगवारी हो। बिचारी गाय मन ह एक टाइम कांदी भूसा खाथे, त एक टाइम पैरा खा खा के रहत हे। त गाय हे त हमन हवन संगवारी हो, तेखर सेती ओखर सेवा जतन करत हवन। एक टाइम बारी के कांदी लू लू के डारथन, त कांदी भूसा ल खाथे संगवारी हो। शाम टाइम हमन ह डालथन पैरा ल, त पैरा ल खाथे। त देख सकत हो, खाए बर अभी देखत हवय, पैरा लाए हवन त चटपिट चटपिट करत हवय, भूख लगत हवय, तेखर सेती सुबह कन के खाए हे संगवारी हो। आज दोपहर म पैरा नइ डलाए रहिस, सुबह पैरा नइ लाए रहेन, तेखर सेती पैरा ल दिलाए हन संगवारी हो। त सब ल मस्त अच्छा से झाड़ के अंदर म मैं ह कर देथंव, ओखर बाद तहाँ थोड़ा थोड़ा पैरा डालहूँ गाय मन ल, तहाँ फेर खाही बिचारी मन ह, देखत हवय टुकुर टुकुर। बहुत सौभाग्यशाली हन हमन संगवारी हो, जो गौ माता के सेवा करे ल हमन ल मिलत हवय।